तुमन देखतेच रहव, आगे आगे होथे का, देखतेच रहव। कतना नारी शक्ति, नारी शक्ति कहा ना, आगे आगे देखव, होथे का। पहिली वो का नाम हे, एसडीएम बने रहिस हे ज्योति मौर्या, तेन हा पूरा ट्रेंडिंग टॉपिक चलत रहिस हे। पारा पारा, गांव गांव, गली गली के लइका मन पूरा रील बनाए, वीडियो बनाए, कतना इंस्टाग्राम में पूरा ज्योति मौर्य, ज्योति मौर्य छाए रहिस हे। अउ यूट्यूब में कतना ज्योति मौर्य, ज्योति मौर्य छाए रहिस हे, न्यूज नेशन में कतना ज्योति मौर्य, ज्योति मौर्य छाए रहिस हे। तुमन ला का लगथे, ट्रेंडिंग टॉपिक कइसने निकल जही? अइसने निकल जही नाक के खाल्हे। अतना पानी गिरत में ओका का नाम हे, वो सीमा ल पार करके सीमा आए हे। तीन तीन झन लइका होए के बाद वो काय मोहनी खवाइस, वो काय सचिन नाम हे तेन ला, महूं मोहनी उहनी दे देतिस भैया, का झन ला खवाथे। ऐसे बात नहीं है। पाकिस्तान वाली दीदी हर आगे फेर नवा ट्रेंडिंग टॉपिक लेके, फेर रील बनही, फेर वीडियो बनही, एक से एक वीडियो बनही, एक से एक रील बनही। लेकिन बतात हंव, मोर दाई कतनो कहाय, मोर दाई कतनो कहाय, वीडियो मत बना बेटा, वीडियो मत बना बेटा। मोर ददा कतनो कहाय, वीडियो मत बना बेटा, मत बना। मोर परिवार वाला मन कतनो कहाय, वीडियो मत बना, मत बना कहिके। लेकिन मैं वीडियो बनाहूं, अउ बनाहूं। आज नहीं फेमस होहूं त का होगे, एक दिन महूं फेमस होहूं। लेकिन फेर मैं वीडियो बनाहूं, कॉमेडी वीडियो बनातेच रहूं। कोनो नहीं हांसी त नहीं हांसी। अरे टुरा, ले चलते हांस।